जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबो झन के मोर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा करत हूँ संगवारी हो, आप सबो झन स्वस्थ अउ मस्त हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अभी हो गए शाम संगवारी हो, तो शाम के मैं आए रहे हूँ कपड़ा निकाले बर ऊपर। लइका मन काय फोड़त, काय हे गा? बादाम। अउ एकर बीजा ल दिखा दे, बीजा ला। ये दे, सइगो निकले पूरा। दे। ए दे मेघा, ए दे माऊ हा, एमन फोड़त हे बादाम। अपन हाथ गोड़ ल भले कुचरही, ओला थोड़ी ना फोड़ही हे। कैसे माऊ? ए दे संगवारी हो, ये हरे बादाम, तेला फोड़थे तो एकर अंदर में निकलथे बीज। ए दे। जैसे कि अरे हो, अउ ला डरिच। ए त कैसे धरथस रे माऊ? दुए ठन ला देथस वो हमन ला। हाँ? अउ देन दई। अतका हमारे, चल, छोड़। सब ला फोड़, भाग जा यहाँ से। नहीं भागे, नहीं भागे, सब ला फोड़ो ही मेरन। हाँ, सब ला। देख, हाथ ला देख। हाँ। हाँ, हाँ, तोरे ला। ओ काय धरे ते हा? खाए के का? अरे देखा तो संगवारी हो कैसे तब सब ला भी। ये छिलका मन ला संगवारी हो, छिलका एल खावत हे लइका, अत्ती उतलंघा, अत्ती बदमाश हे। ते अब्बड़ तपथस ना गोंडुल, है? संगवारी हो, मम्मी कही दे। ए पूरा हा बोला ही नहीं ना, ए कोंदू हे, कोंदू, तेकर सेती एकर नाम कोंदू, कोंदा रखे हे संगवारी। ये दे कच्चा बादाम ला बिना फोड़े खावत हे, देख तो, ये दे, ये दे। कमेंट में बता। देसी, देसी। पेड़ के तोड़े वाले है कि नहीं? हाँ। मैं जल्दी चल, मम्मी के तो नहीं रह, मम्मी। बहन दी बस मम्मी, फटाक से। ये कोंदू हे संगवारी हो, देखे बोला है नहीं है, हाँ। संगवारी हो, ये का हरे, ये दे, ए हरे सेमी के पेड़। ले, तेक बड़े संगवारी हो, लेकिन एमे दे इसने हे फरथे एक्का दुक्का बस, ए दे मैनी वगैरह होए लग गे हे, ए दे एक्का दुक्का फरथे संगवारी हो, नीचे से आए हे, ओ दे सूख भी गे हे कुछ कुछ, और इसी ऊपर में आए हे, ए दे फरे नहीं ठीक से। फर के कुछ खाए के मन त मैं यही ला बनात हूँ संगवारी हो, सिंघाड़ा अचार हे, पैकेट हरे डाल चुके हूँ, जात हे संगवारी हो, ए दे, ए दे। चिपके लगे रिसे में मोबाइल साइड थोड़ा हो गए रहता, वीडियो चालू करूँगा करके। एक जात हे संगवारी हो, थोड़ा सा ही बनात हूँ बस अभी भरे दे करके। थोड़ा कुछ कुछ खाए के मन लगा रही संगवारी हो, तेकर वजह से कुछ और ही से और कुछ दूसरा, लेकिन ये थोड़ा से बचे रहिसे त इही ला बना लो, ऐसे करके इही ला बनाए हो संगवारी हो। ये देखो, त फिर पूरा बने के बाद दिखाऊँ संगवारी हो, आप सब झन बर भी बनात हो मैं, हाँ, ठीक है। कमेंट में बताओ कौन कौन खाहू। संगवारी हो, एमा डाल रहे हो मैं हा शक्कर। अबे अउ थोड़ा से भुंजाही संगवारी हो, फिर मैं हा पानी डालहूँ। देखो संगवारी हो, एकदम लाल भुंजाए मस्त। ये देखो, और मैं तो ऐसे सिंपल ही बनावत हूँ संगवारी हो, आज ऐसे कुछ लाए नहीं रहे हो। आप मन कैसे बनात हो, कमेंट में बताओ जरूर, है ना, ताकि मैं भी कुछ दूसरा तरीका से वो अगले बार बना सकूँ। अभी तो मैं सिंपल भूंजे हाँ, एमे ला का बोलथे, शक्कर डाले हाँ, और बस और कुछ नहीं डाले हो। और आप मन कैसे बनात हो बताओ, कमेंट में जरूर बताओ, ठीक है? संगवारी हो, ये हरे सिंघाड़ा जो मैं बोलत रहे हूँ, त ये दे हमन अभी खात हन संगवारी हो। त आ जाओ आप मन भी। लइका है ना, मेघा यहाँ सगा हे और मोला दीदी दीदी ऐसे कह के पीछे से पकड़त हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर भाभी के चैनल म आप सबके स्वागत हे। अब हमन तो अच्छा हन, तुमन कैसे हो, कमेंट में बताओ। संगवारी हो, आज फिर से पतंग हर रोज के उड़थे, लेकिन मैं हा वीडियो नहीं बनाओ, आज फिर से बनात हूँ। पास पास में दिखत सब्बो तेकर सेती। ए दे देखा, तीन ठो दिखत अभी फिलहाल। और तो नहीं दिखत, नहीं दिखत ना मेघा? नहीं दिखत। अतने ही दिखत हे ये दे। पास में ही है संगवारी हो, माने तीनों ही पास वाले छत में उड़ा, ज्यादा दूर नहीं। और नीचे जात हन, कपड़ा ला तो मैं हेर डरे हूँ। अब जात हन नीचे। आ गेन संगवारी हो नीचे, ए दे। ते आज हमन आथन हर दिन तालाब, वइसे आयन संगवारी हो, सेवा होवत हे ती दिखात हंव मैं ह। कचरा फेंके बर गिस संगवारी। एती बर होवत सेवा हे दे। मंदिर म ही होवत संगवारी हो। घर जाथन संगवारी हो दे। ए दे सब बइठे रहिथे संगवारी हो इसने। संगवारी हो, त मैं कल जुआर जो रामायण वाला वीडियो डाले रहे हंव, वो आप मन ला कइसे लागिस हे, एक बार कमेंट म जरूर बताहू, ठीक हे ना? अउ हमन तो बढ़िया हन संगवारी हो, अउ आप मन कइसे हो, कमेंट म बताहू। त आप मन पूछत रहे हो ना संगवारी हो, कतना कतना पढ़े हो करके, तो ओकर ब्लॉग वीडियो बहुत ही जल्द लाबो। अउ बाकी दिन भर एती ओती काम वाम में ला नहीं पाथन, लेकिन ओकर वीडियो बहुत जल्द लाबो ना आप मन। अउ संगवारी हो, अब ये अभी काम में जाथे, मैं अकेला रहिथों त अकेला ही बताए में अच्छा नहीं लगे, तेकर वजह से संडे को एकर छुट्टी रहिथे संगवारी हो, लेकिन ओ दिन भी हमन कुछ कुछ काम निकल आथे तो ओ दिन भी नहीं बना पावत हन। लेकिन ए संडे के कोशिश करबो पूरा लाए के, अब ब्लॉग जल्दी लाबो संगवारी हो। बहुत दिन हो गए आप मन ला पूछे, हमन भी नहीं लाए हन, लाबो लेकिन बहुत जल्दी लाबो।